નમસ્કાર, આપ જોઈ રહ્યા છો ગુજરાતની નંબર 1 ન્યૂઝ ચેનલ ન્યૂઝ 18 ગુજરાતીના તમામ મહત્વપૂર્ણ સમાચારની સાથે હું છું લુબના ખાન। રાજ્યમાં આગામી 5 દિવસ વાતાવરણ સૂકું રહેશે। રાજ્યમાં માવઠાની કોઈ શક્યતા નહીં। 4 દિવસ બાદ તાપમાનમાં 2 ડિગ્રીનો થશે વધારો। વેસ્ટર્ન ડિસ્ટર્બન્સના કારણે વાદળછાયું વાતાવરણ રહેશે। રાજ્યમાં બેવડી ઋતુનો થશે અહેસાસ। अगले आने वाले 5 दिनों में जो है गुजरात में मुख्य तौर पे अगर हम देखें तो मौसम ड्राई बना रहेगा। बारिश के जो है अभी आने वाले 4-5 दिनों में किसी भी तरह के अनुमान नहीं है। साथ ही अगर हम बात करें न्यूनतम तापमान, तो न्यूनतम तापमान भी अगले आने वाले 4-5 दिनों में जो है नो लार्ज चेंज में बना रहेगा। साथ ही जो ट्रेंड है वो थोड़ा 1-2 डिग्री की बढ़ोतरी देखी जाएगी अगले 4 से 5 दिनों में पूरे गुजरात में सभी हिस्सों में। साथ ही अगर हम बात करें पिछले 24 घंटों में दर्ज किए गए न्यूनतम तापमान की, उसमें अहमदाबाद में 15.7 डिग्री सेल्सियस और गांधीनगर में 14.6 डिग्री सेल्सियस तापमान दर्ज किया गया है। तो मिश्र ऋतुना कारणे रोगचाळो वकर्यो छे। अमदावादमां वायरल इन्फेक्शनमां वधारो थयो छे। झाड़ा उल्टीना 160 केस नोंधाया छे, तो शरदी खांसीना केसमां पण सतत वधारो थई रह्यो छे। पाणीजन्य मच्छरजन्य रोगमां सतत वधारो जोवा मळी रह्यो छे। मच्छरजन्य रोगों है एना पर सिग्निफिकंट लेवले कंट्रोल है कहीशू, कारण के डेंग्यू मलेरिया केसीस घटे है, पण ए साथे साथे पाणीजन्य रोगों जेने कहीशू कि हिपेटाइटिस अने झाड़ा उल्टी गया महीने 160 लोकोए सारवार लीधी अने डायरिया वोमिटिंग में 140 लोकोए सारवार लीधी, जे एना आगला महीनाना कंपेर में लगभग बाय एंड लार्ज सरखा है। तो राज्यना जर्जरित ब्रिज ने लईने मोटा समाचार। राज्य सरकारे राज्यना तमाम ब्रिज अंगेनी माहिती कोर्टमां सोगंदनामाना स्वरूपे मूकी छे। राज्यमां कुल 8 हेरिटेज ब्रिज छे, जे 100 वर्षथी वधु जूना छे, जेमांथी 5 ब्रिज सदंतर बंध करवामां आव्या छे, ज्यारे 2 हेरिटेज ब्रिज पर भारे वाहनों माटे प्रतिबंध लगावायो छे अने एक ब्रिजनुं समारकाम प्रगतिमां छे। राज्यमां नाना 40 ब्रिज आवेला छे, जेमांथी 23 ब्रिजने समारकामनी जरूरियात छे। तो अमदावाद उस्मानपुरा नजीक लूंटनो भेद उकेलवामां पोलीसने सफलता मळी छे। समग्र केसमां पोलीसे आरोपीनी धरपकड़ करी छे। हेमेन्द्र नामना आरोपीने शेर बजारमां देवुं थई जता सिद्धराज अने रोहित वाघेला साथे मळीने लूंटनुं तर्कट रच्युं हतुं। पोलीसे आरोपी पासेथी लूंटना 8,65,000 जप्त कर्या छे। मुख्य 3 आरोपी है। एमां एक हेमेन्द्र सिंह सोलंकी है, जे असिस्टंट मैनेजर हतो एज पेट्रोल पंप में पाछळ बैठो हतो। आ पैसानी थैली एने पकड़ी राखी हती, तो एनुं पण इन्वॉल्वमेंट हतुं। अने एना साथे 2 अगाउना एम्प्लॉय जे हाल रजा पर हता पेट्रोल पंप में, एमां सिद्धराज सिंह वाघेला अने रोहित यादव ए 2 आरोपी हता, जे आ त्रणेयनी मिली संडोवणी हती अने ए लोकोए आखी प्लानिंग करी हती। तो धोळा दिवसे चेन स्नेचिंगनी घटना सामे आवी छे। वलसाडना उमरगाममां 2 युवकोए दुकानदार महिलानी गळामांथी चेननी चोरी करी फरार थई गया, जे समग्र घटनाना सीसीटीवी फूटेज पण सामे आव्या छे। बनावनी विगत मुजब शहेरना नारगोलना सागर अपार्टमेंटमां आवेली किराणा स्टोरमां बपोરના समये 2 युवको આવ્યા, જેમાંથી એક યુવક ગ્રાહક બનીને આવ્યો અને અન્ય યુવક દુકાનની બહાર બાઇક લઈને ઊભો રહ્યો હતો। ગ્રાહક બનીને આવેલા યુવકે મહિલા દુકાનદારના ગળામાંથી ચેનની ચોરી કરીને નાસી છૂટ્યો, જે સમગ્ર ઘટના સીસીટીવી કેમેરામાં કેદ થઈ હતી। ઘટનાને પગલે મહિલાએ બૂમાબૂમ કરી હતી। આ ઘટના અંગે ઉમરગામની નારગોલ મરીન પોલીસ સ્ટેશનમાં ફરિયાદ નોંધાઈ છે। પોલીસે ફરિયાદના આધારે આરોપીને શોધવા તજવીજ હાથ ધરી છે। गुजरात यूनिवर्सिटी उत्तरवही कांड मामलो। पोलीसे વધુ 14 आरोपीओनी धरपकड़ करी छे। पोलीस तपासमां थया छे चौंकावनारा खुलासा। सनी चौधरी, अमित अने संजय मुख्य सूत्रधार होवानुं सामे आव्युं। स्ट्रोंग रूममांथी पट्टावाळाए पेपर बहार काढ्युं हतुं। विद्यार्थी दीठ 30,000 नक्की कराया हता। इंस्टा अने सोशल मीडियाथी विद्यार्थीओनो संपर्क करता अमित सिंहनी ऑफिसमां जवाबो लखाव्या हता। 11 जुलाई उत्तरवही गुम थवानी फरियाद नोंधाई हती। कुल 27 पैकी 17 आरोपीओनी धरपकड़। प्रथम पाने स्वस्तिक अने छेल्ला पाने हैशनुं सिम्बोल करवामां आव्युं हतुं। ત્રણ દિવસ
દિવસ અગાઉ પહેલાં તો સ્ટુડન્ટ સાથે મિટિંગ થઈ હતી, એમાં બધાને પ્રોપરલી આ લોકોએ બ્રીફિંગ કરી હતી. મેઇન જે 2 જણ જે આ બ્રીફિંગમાં ઇન્વોલ્વ હતા, સની અને અમિત, જે મુખ્ય માસ્ટર માઇન્ડ હતા, એ લોકો બ્રીફિંગ કરતા હતા કે જે ઉત્તરવાહી છે એમાં પહેલા પાના ઉપર સ્વસ્તિકનું સિમ્બલ કરવાનો છે અને જે છેલ્લા પાના છે એમાં એ લોકોને હેશનું સિમ્બલ કરવાનું છે, જેથી કરીને જે અંદરનો સ્ટાફ છે એને ખબર પડે કે આ આન્સર કોપી આપણે કાઢવાની છે. પછી સ્ટુડન્ટને જ્યારે જે દિવસે પરીક્ષા આપી હતી એના પછી જ્યારે રાતે 12 વાગે બોલાવવામાં આવ્યા હતા, એમના આંખે પટ્ટા બાંધીને એમને ગાડીમાં બોલાવવામાં આવ્યા હતા. પછી બીજી ગાડીમાં ટ્રાન્સફર કરીને એક અમિતનું એક અહીંયા ઓફિસ હતી, જે બીજા નંબરનો આરોપી છે, અમિતના ઓફિસમાં લઈ ગયા હતા અને ત્યાં બેસાડીને પછી બુક્સ આપીને એમને આ જ આન્સર કોપીમાં આન્સર લખાવવાનું કરાયું હતું આ લોકોએ.